जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर घर आज चना फोड़त हे। अमावस्या के दिन तो फोड़ही, अलग बात हे, लेकिन आज घर खाए बर इसने फोड़त हवय। अउ चना ल देख, मतलब पहिली रेती म फोड़त रहिस हे, लेकिन आज ट्राई करत हे, नमक ला गरम करके नमक में फोड़त हे। नया तरीका चना फोड़े के, है ना। अब अच्छा फूटत भी हे भाई चना, मस्त, एक नंबर। देखना संगवारी हो, परते परते मस्त फूट गे, एक नंबर। मतलब लेबे नहीं, चना फूटे तैसे रंग के दिखथे चना ह। अच्छा फूटत हे वो दे। देख सकथो आप मन, कोन कोन खाए के शौक लगत हे, कमेंट में बताहू चना खाए के। तो हमन तो खात हन घरे फोड़े हन तो, है ना। अगर वीडियो अच्छा लगत होही तो लाइक करो, अउ अच्छा लगे तो कमेंट भी करो, शेयर करो, मोर चैनल में नवा सब्सक्राइब करो। देखो चना फूट गे पूरा। अब फिर नमक ला डालिस कढ़ाई में। तो संगवारी हो, अभी बर अतकेच हे।